हमार मनोकामना फतेह भैया इहे बा, भाई लोग खातिर गावत बजावत बात में आगे चल के जिंदगी अगर जियत रह जाई तो कुछ ऐसा नहीं कल जी कि साल में 2-4 गो बढ़िया कलाकार के सहयोग कर दिहल जाई, जे अच्छा गावता, जेकरा अंदर गायकी बा, जेमन आगे भी पहले हम कइले बानी, ये नहीं है कि बनावटी बा। तो ऐसा काम कुछ शुरू करवावल जी कि ताकि इस समाज में अच्छा कलाकार आगे बढ़ पावस। कैसे कि एगो हमरा सुकून मिली कि हाँ एगो कलाकार के एगो बढ़िया सिंगर चाहे एक्टर के एमे आगे बढ़ाई जा सहयोग करनी जा तो तनी मनी थी हो जाता है, ठीक ठाक हो जाता है भाई। सब उ सब काम करे में पैसा की जरूरत बा, गावे लागत है, अच्छा हो जाता है, ठीक ठाक हो जाता है तो कुछ कइल जाई। अच्छा कलाकार लोग कैसे सपोर्ट कर जी, कुछ सोचम ओकरा विषय में दिमाग लगाओ। कैसे कि कहत नहीं, लेकिन वो कठिन चीज है, क के हम देखले बनी। एगो कलाकार के आगे बढ़ावे में बहुत कठिनाई होला, बहुत मेहनत होला, मुंह से कह देला से ना होला। लेकिन ओकरा विषय में हम सोचम, स्थिति अच्छा हो जाता था। कैसे कि अभी ये बुझाला, चाहे शुरू में हमारा ये बुझाए कि ना जिंदगी में कुछ बाना एगो के कामे आगुनी ता आगुनी। गोपी जी बानी, आदर्श कुमार जी बानी, एडीएम भैया बानी, राहुल जी, राकेश कुमार भैया, परमात्मा करे आप हमेशा स्वस्थ रहें। रौरू भैया, सब परिवार पूरा है, परिवारे खुशी खुशी है, जिंदगी काटी जाए, भौजी संग रौरा ज्यादा काटी, हम यही मनाई। तबीयत कैसन है भैया? एडीएम भैया ठीक बानी भैया, ठीक बानी, तबे न हंसी मजाक होती है, न तो पखेव तो निकलते रहला। सुनील यादव जी, भगवान से यही प्रार्थना है कि आप जल्दी सही होकर हमारे बीच में। ठीक बा भैया, रउरा सभे के सब दुआ बा दिल से, ठीक बानी जा हमनी के। एडीएम भैया तबीयत कैसन बा? ठीक बा भैया। कुशवाहा राहुल भैया, सपोर्ट मिलेगा, थैंक यू कुशवाहा राहुल भैया। एडीएम कृतु यादव जी, तबीयत ठीक बा भैया। एडीएम भैया प्रकाश भैया बानी, मिथिलेश यादव जी बानी, तबीयत ठीक बा मिथिलेश भैया। गोपी जी बानी, गोपी जी भी एमे चेला वाला रोल कैले बानी, झाकर कर दे कर पुअरा, ये न बहू गोपी डायलॉग बोलले बने कि झार कर झूर कर देह कर पुअरा, और हो भर मुठिया बीर ल छिटिया ओकरा दुआरा। कॉमेडी बा बाबा से उ लइका भाई ऐसे कहता कि बाबा चेला चेली दुनू रख ले बा, तो उनकर माल के बियाह होता तो बेचारा बाबा से जाके गुहार लगा होता। एडीएम कृतु भैया, राकेश भैया थैंक यू राकेश भैया। तबीयत कैसन बा भैया? तबीयत कृतु भैया ठीक बा, पूर्ण रूप से नहीं ठीक, बाकी ठीक बा। सुनील यादव जी, तबीयत कैसा है भैया? ठीक बा सुनील भैया, चले फिर लायक बा जा, धीरे धीरे गा लेनी जा तो ठीक कहा। बाकी अब एकदम पहले लेखा था संभव नहीं है, धीरे बहुत समय लगी, वो सब दुआ रही। दिल खुश हो गया आज आप